कोरोना से 12 परसा में एक जने की मृत्यु। पिछला 24 घंटा में 1014 कोरोना संक्रमित बढ़ल, 20 की मृत्यु। स्कूल बस के ठक्कर से मोटरसाइकिल ड्राइवर की मृत्यु। परसा में मध काटे गाछी पर चढ़ल युवक के लड़ की मृत्यु। रौतहट बम कांड के आरोपी मोहताब भारत से गिरफ्तार। आ लोकसेवा आयोग के सर्वर हैक कैल आरोप में 2 जने गिरफ्तार। नमस्कार। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ज, सरलाही के गोड़ेथे बाजार में रहल रेडियो बंधन 99.2 मेगाहर्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com ऐसे ही radiobandhan.com साथ ही हमारे पात्रों पर दुनिया भर में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करते हैं हम नूर आलम बादशाह। आप खबर विस्तार में। 12 में कोरोना संक्रमित एक जने महिला की मृत्यु भइल बाटे। 12 के जीतपुर सिमरौन महानगर पालिका 4 के 71 वर्षीय धन कुमार सोनवार के आज सवेरे 6:45 बजे बीरगंज स्थित नेशनल मेडिकल कॉलेज के आइसोलेशन बाबा होटल में मृत्यु भइल बाटे। सोमवार के दम के समस्या भइले बाद अगहन 16 गते बयोधा हॉस्पिटल ले गईला में PCR रिपोर्ट पॉजिटिव आइला बाद बाबा होटल के आइसोलेशन में ले गईला में आज मृत्यु भइल प्रहरी जानकारी देले बा। नेपाल में पिछला 24 घंटा में थप 1014 जने में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भइल बाटे। इस संगे कोरोना संक्रमित के संख्या 2,41,995 पुगल बाटे। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार अभी तक कोरोना के सक्रिय संक्रमित की संख्या 12,948 रहल बाटे। इससे पहले एतवार के तथ्यांक अनुसार नेपाल में कोरोना संक्रमित की संख्या 2,40,981 रहे। पिछला 24 घंटा में थप 16 से 28 जने कोरोना संक्रमण मुक्त भइल बानी। इस संगे नेपाल में कोरोना संक्रमण होके ठीक होके वाला के संख्या अभी तक 2,27,433 पुगल बाटे। नेपाल में पिछला 24 घंटा में थप 20 जने के कोरोना वायरस के संक्रमण के कारण मृत्यु भइले स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय पुष्टि कैले बाटे। इस संगे नेपाल में कोरोना से जान गंवावे वाला के संख्या 16 से 14 पुगल बा। ऐसे ही बीरगंज में कोरोना संक्रमण से थप एक महिला की मृत्यु भइले बाटे। सरलाही के मुख्य नाका मलंगवा सोनबरसा के गोरख काली हनुमान मंदिर नाका संचालन में आइल बाटे। लंबा समय से भारतीय सीमा नाका बंद भइला के कारण सरलाही में सर्वपक्षीय संघर्ष समिति से आंदोलन शुरू कैले बाद आज से सरलाही के मुख्य नाका से एम्बुलेंस सब वाहन आ लड़का लड़की के चढ़ल गाड़ी आवे जाए देवे के सरलाही प्रशासन जानकारी दिले बाटे। लंबा समय से सीमा बंद के कारण जनता समस्या में पड़ले बाद आज से मलंगवा में सीमा नाका खोले के मांग करत विरोध में मोटरसाइकिल जुलूस प्रदर्शन कैले के साथे आज से मलंगवा में अनिश्चितकालीन रिले धरना कार्यक्रम समेत शुरू भइल बाटे। पूर्ण रूप में सीमा नाका न खोलला में आंदोलन के कार्यक्रम जारी रहे के सर्वपक्षीय संघर्ष समिति सरलाही के संयोजक एवं जिला समन्वय समिति सरलाही के प्रमुख मिथुन चौधरी जानकारी दिले बानी। महोत्तरी में स्कूल बस से ठक्कर देला पर मोटरसाइकिल ड्राइवर की मृत्यु भइल बाटे। पिपरा गांव पालिका एक रहिया स्थित सड़क में ना एक 4805 नंबर के स्कूल बस से ज 5 प 2229 नंबर के मोटरसाइकिल के आज सवेरे ठक्कर देले बाटे। स्कूल बस के ठक्कर से मोटरसाइकिल चला रहल पिपरा गांव पालिका 3 के 19 वर्षीय अमित यादव की मृत्यु भइल प्रहरी जानकारी दिले बाटे। दुर्घटना में घायल भइल उनकर जिला आधा अस्पताल जलेश्वर में इलाज के क्रम में मृत्यु भइल बाटे। मोटरसाइकिल में सवार उहे जगह के 8 वर्षीय नवीन यादव घायल भइल बानी। वहाँ के उहे अस्पताल में इलाज हो रहल बाटे। बस और ड्राइवर के प्रहरी नियंत्रण में लेले बाटे। परसा में मध काटेला गाछी पर चढ़ल एक युवक के गिर के मृत्यु भइल बाटे। आज ठोरी गांव पालिका 4 माहुरी के मह काटे गईल सुंदर टोल के 32 वर्षीय धावा कहल जाए वाला दावा बमजन के गाछी से गिर के मृत्यु भइल प्रहरी जानकारी दिल बाटे। बन माहुरी के मह काटेला गाछी पर चढ़ल उनकर लड़ के मृत्यु भइल इलाका प्रहरी कार्यालय ठोरी के प्रहरी निरीक्षक अशोक शाह जानकारी दिल बानी। उनका अनुसार मध काट के गाछी से उतरे के क्रम में गिर के वहाँ के गंभीर घायल भइल रहनी। उनकर इलाज के खातिर बीरगंज से ले जात परिया रास्ते में ही मृत्यु भइल साहब बताइनी। बलात्कार के आरोप लागल
चतारा धाम आश्रम के सिद्ध बाबा कहले वाला कृष्ण बहादुर गिरी के सुनसरी जिला अदालत से सफाई दिहल गई बाटे। आज सुनसरी जिला अदालत के न्यायाधीश से अर्जुन प्रसाद कुरेला के इजलास से गिरी के सफाई देवे के फैसला कैले बाटे। इससे पहले गिरी के जिला अदालत सुनसरी, उच्च अदालत विराटनगर और सर्वोच्च अदालत से पूर्व पक्ष के खातिर कारागार चलान के आदेश से दिहल गई रहे। तीनों तक के अदालत से कारागार चलान के आदेश दिला बाद गिरी ओकरा विरुद्ध फैसला मांगत जिला अदालत सुनसरी अदालत में निवेदन देवे पहुंचल रहनी। अपने अनुयायी के बलात्कार कैल कसूर में सिद्धे बाबा विरुद्ध 2076 9/10 गते मुद्दा दायर भइल रहे। मुद्दा पड़ला बाद जिला अदालत से उनका कारागार चलान के आदेश दिले रहे, लेकिन वहाँ के थाना में न बैठ के बाहर ही रहनी। बाद में उच्च अदालत में जायला कह के निकलल जोगबनी नाका से भारत फरार भइल रहनी। वहाँ के कुछ महीना बाद प्रहरी पकड़ाव करके कारागार भेजले रहे। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग से सप्तरी के बिराज नगर पालिका के नगर भीतर वृक्षारोपण करेला निकालल गई रकम हिना मीना प्रकरण में नगर पालिका के सब इंजीनियर सहित 6 जने विरुद्ध भ्रष्टाचार मुद्दा दायर कल गई बाटे। अख्तियार से नगर कार्यपालिका के सब इंजीनियर सत्यजीव कुमार सिंह, तत्कालीन अनुगमन तथा मूल्यांकन अधिकृत शीतल रिमाल आ सूचना तिमिल सिन्हा, आरके इंजीनियरिंग कंसल्टेंट के प्रोपराइटर टूना कर्ण, सेव द नेपाल राज विराज के अध्यक्ष घनश्याम झा आ सेव द नेपाल राज विराज के कोषाध्यक्ष ललित नारायण झा विरुद्ध यही एतवार के भ्रष्टाचार मुद्दा दायर कल गई बाटे। सब इंजीनियर सिंह विरुद्ध 17,75,000 रुपया बीगो कायम कल गई बाटे। मूल्यांकन अधिकृत रिमाल विरुद्ध 7,86,000, मूल्यांकन अधिकृत सूचना तिमिल सिन्हा विरुद्ध 9,89,000, प्रोपराइटर कर्ण विरुद्ध 7,86,000, सेव द नेपाल राज विराज तार जाली सहित वृक्षारोपण कार्यक्रम में उपभोक्ता समिति के अध्यक्ष झा विरुद्ध 17,75,000 आ कोषाध्यक्ष झा विरुद्ध 7,86,000 बीगो मांग दाबी लिहल अख्तियार जानकारी दिले बा। लोकसेवा आयोग के सर्वर हैक करके विद्यार्थी सबके जथाभावी SMS करे वाला घटना के 2 आरोपी के प्रहरी पकड़ाव कर बाटे। लोकसेवा आयोग के सर्वर हैक करके 9,000 जने के टेलीफोन नंबर में जेने तेने SMS कैल आरोप में प्रहरी के साइबर ब्यूरो काठमांडू आ पोखरा से 1 जने के पकड़ाव कैले बा। अब मौसम संबंधी जानकारी रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कैल गेल अनुसार सिमरौनगढ़ आ सरलाही के गोड़िता लगायत आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल बा। आज सवेरे 21 दोपहर 27 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 18 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे अनुमान कल गेल बा। आज सवेरे 6:41 में बेर गुला तो संझिया 5:11 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। कोरोना से 12 परसा में 1 जने की मृत्यु। पिछला 24 घंटा में 1014 कोरोना संक्रमित बढ़ल 20 की मृत्यु। स्कूल बस के ठक्कर से मोटरसाइकिल में सवार आदमी की मृत्यु। परसा में मध काटेला गाछी पर चढ़ल युवक के लड़के मृत्यु। रौतहट बम कांड के आरोपी मोहताब भारत से गिरफ्तार। लोकसेवा आयोग के सर्वर हैक कैल आरोप में 2 जने गिरफ्तार। 12 जिले के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज, सरलाही के गोड़िया बाजार में रहल रेडियो बंधन 99.2 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com। ऐसा ही radiobandhan.com साथ हमारे पत्र पर दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा। बादल खबर से प्राविधिक मित्र रोस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।